हमन पार्क में फंसे हमन भैया कैसे मिली हमला छुटकारा। हमन पार्क में फंसे हमन भैया कैसे मिली हमला छुटकारा। गाँव जंगल में छोड़े हवे जानवर सब मिलके हमन ला बचाना। गाँव जंगल में छोड़े हवे जानवर सब मिलके हमन ला बचाना। भागा कहा थे हमर सरकार हो सुन के सबो जने हो गे हे उदास हो। भागा कहा थे हमर सरकार हो सुन के हो गे हमें सबो जन उदास हो। सुन के हो गे हमें सबो जन उदास हो। अपन घर दूरला छोड़े नहीं भावे हो लेकिन सरकार बात नहीं माने हो। अपन घर दूरला छोड़े नहीं भावे हो लेकिन सरकार बात नहीं माने हो। लेकिन सरकार बात नहीं माने हो। हमन पार्क में फंसे हमन भैया कैसे मिली हमला छुटकारा। हमन पार्क में फंसे हमन भैया कैसे मिली हमला छुटकारा।